ਨਵੇਂ ਸਿੱਖਿਆ ਨੀਤੀ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜਿੱਥੇ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਦਾ ਕਾਰਨ ਦੇਖਿਆ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ ਉੱਥੇ ਹੀ ਕਈ ਕਾਲਜਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਨੂੰ ਸਹੀ ਸਹੂਲਤਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਨਹੀਂ ਮਿਲਦੀਆਂ ਜਿਸ ਕਾਰਨ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਰੋਸ ਜਤਾਏ ਜਾਂਦੇ ਨੇ ਤਾਜ਼ਾ ਮਾਮਲਾ ਫਰੀਦਕੋਟ ਤੋਂ ਸਾਹਮਣੇ ਆਇਆ ਜਿੱਥੇ ਮੈਡੀਕਲ ਕਾਲਜ ਦਾ ਘਰਾਓ ਅੱਜ ਕੀਤਾ ਗਿਆ ਪਠਾਨਕੋਟ ਦੇ ਚਿੰਪੂਰਨੀ ਕਾਲਜ ਆਫ ਮੈਡੀਕਲ ਦੇ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਨੇ ਬਾਬਾ ਫਰੀ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਦੇ ਦਫ਼ਤਰ ਨੂੰ ਘੇਰਿਆ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਹੀ ਸਹੂਲਤਾਂ ਨਹੀਂ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਜਿਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਮਾਪੇ ਵੀ ਭਵਿੱਖ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਚਿੰਤਾ ਦੇ ਵਿੱਚ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੁਰਵਿਵਹਾਰ ਦੇ ਵੀ ਦੋਸ਼ ਲਗਾਏ ਨੇ ਉੱਥੇ ਹੀ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਦੇ ਅਧਿਕਾਰੀਆਂ ਨੇ ਵੀ ਕਿਹਾ ਕਿ ਕਾਲਜ ਦੇ ਵਿੱਚ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਕਾਫੀ ਦਿੱਕਤਾਂ ਆ ਰਹੀਆਂ ਹਨ ਜੋ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਧਿਆਨ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਪਰ ਅਦਾਲਤ ਚ ਮਾਮਲਾ ਹੋਣ ਦੇ ਕਾਰਨ ਕੋਈ ਵੀ ਕਾਰਵਾਈ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਜਾ ਸਕਦੀ ਇਸ ਵੇਂ ਚੰਦਪੂਰਨੀ ਮੈਡੀਕਲ ਕਾਲਜ ਦਾ ਵਾਈਟ ਮੈਡੀਕਲ ਕਾਲਜ ਕੀ ਸਟੂਡੈਂਟ ਹੂੰ ਔਰ ਹਮ 10 ਜੁਲਾਈ ਕੋ बड़े ही पीसफुल लड़के गए थे टी पॉइंट पे बात करने मैनेजमेंट से कि क्योंकि हमारे, हमारे मैनेजिंग डायरेक्टर को बुलाओ मैनेजिंग डायरेक्टर नहीं आई और डायरेक्टली सलारिया सर आए जो इतनी रैशली ड्राइव कर रहे थे कि वो लड़कों पर एक्चुअली गाड़ी चढ़ाने वाले थे उसके बाद वो गाड़ी से निकले उन्होंने बहुत वर्बली बहुत ज्यादा किया लड़कों को उसके बाद जूते और आ, स्टोन्स उठा के उनको मारना शुरू किया लड़कों को भगाया धमकाया डराया उनको ये भी बोला कि भाई मैं तुम्हारे ऊपर पर्चा फायर कर दूंगा उसके बाद उनके हॉस्टल में गए दरवाजे पीटे हर हर लड़के के दरवाजे पीटे उनको बाहर निकाला फिर उनको पीटा गया उसके बाद एमडी हमारे हॉस्टल में आती है हमें वर्बली हैं और हमारा करेक्टर करती है कोई हाथ नहीं था वर्बली गया उसके बाद एम ने पेरेंट्स ग्रुप में सब उसने बोला है कि हम स्ट्राइक पे जा रही है पूरी मैनेजमेंट और इनकी क्लासेस नहीं लगेंगी कल से फिर भी हम अगले दिन क्लासेस लगाने आए और हमारे पास टीचर्स और डॉक्टर्स ने रिफ्यूज कर दिया क्योंकि उनके ग्रुप में भी ये इन्फॉर्मेशन गई थी कि स्ट्राइक मैनेजमेंट स्ट्राइक पे है और बच्चों की क्लासेस नहीं लगेंगी। Demands क्या क्या थी जिस पर ये इतना हल्ला हो गया सर हमारी बेसिक डिमांड है कि बहुत ज्यादा गर्मी है हमें एक बेसिक वोल्टेज मिल जाए जिसमें हम सरवाइव कर सके ना हमारे पंखे सही से चल रहे हैं ना हमारे कूलर चल रहे किसी भी चीज की हवा नहीं आती हमारे वाटर वाटर कट बहुत ज्यादा हो रहे तीन तीन चार चार बार हो रहे है एक दिन में ह, कभी भी चले जाता है हमें पता भी नहीं चलता उसके बाद हमारे पास डॉक्टर्स नहीं है मेडिकल फेकेटी नहीं है 99% Deficiency है कॉलेज में और टीचर्स हमारे पास पढ़ाने नहीं आ रहे अभी हमारे पास ना प्रैक्टिकल्स लग रहे हैं के के ना फार्मा के। हमारे तो पास लो क्वालिफाइड टीचर्स हैं हमें हम एमबीबीएस स्टूडेंट्स हैं हमें एटलीस्ट एम डी डॉक्टर्स पढ़ाने चाहिए और हमें पढ़ा रहे हैं बी एस सी एम एस सी वाले टीचर्स तो यूनिवर्सिटी से बात हुई तो क्या बोले वो यूनिवर्सिटी ने बोला है कि भाई तुम एडमिशन या तो ना लेते क्योंकि जितनी सीट थी हमने प्रोवाइड कर दी मेरिट बेसिस पे लेनी चाहिए थी बेटर कॉलेजेस में जाना चाहिए था उसके बाद उन्होंने सिर्फ ये बोला है कि हमें सारी चीजों का पता है एंड वी आर ट्राइंग टू डू सम मामला कोर्ट में चल रहा है तो इसके बाद आपका क्या है? वो यही बोल रहे हैं कि मामला कोर्ट में हमारे हाथ में कुछ नहीं है इस टाइम पे तो कोर्ट जैसे भी बोलेगी वो वैसा करने को तैयार है तो सर हम एक्चुअली यूनिवर्सिटी पर डिपेंडेंट हैं क्योंकि हमारी एडमिशन उनके थ्रू हुई हैं हम डायरेक्टली और इनडायरेक्टली उन्हीं की जिम्मेवारी है और हम उस कॉलेज में वापस नहीं जा सकते जाहिर सी बात है क्योंकि उधर हमें धक्के मार के निकाला गया आज भी हम अपना सामान लेने गए थे हम विदाउट पुलिस फोर्स उधर नहीं जा सकते थे क्योंकि पहले तो उन्होंने बैरिकेड लगाए थे एम्बुलेंस से रास्ता रोका हुआ था और उसके बाद अगर हम बिना पुलिस फोर्स के जाते तो शायद हमारे साथ वही बच्चों की दोबारा होती जो उस रात को हुई

तो ये वहाँ के बच्चे थे और ये कह रहे थे कि इनके कॉलेज में कई सारी प्रॉब्लम्स है जो कि हमें भी पता है और वो कॉलेज यूनिवर्सिटी ने तो जब से जब से इंस्पेक्शन करी है या उनके हमें पता चला कि उसकी असलियत क्या है तो उसके बाद वो रिपोर्ट बना के जब सारे गवर्नमेंट को स्टेट गवर्नमेंट को सेंट्रल गवर्नमेंट को और वहाँ पर एडमिशन बंद हो चुकी है पर ये बच्चे जो ऑलरेडी एडमिट हो गए हुए हैं तो ये बच्चे कह रहे हैं कि इनकी भी पढ़ाई इनको अपनी पढ़ाई की चिंता है क्योंकि वहां पे ये कह रहे हैं कि ना तो पढ़ाई हो रही है और ना वहाँ पे फैसिलिटीज ठीक है ना वहाँ पे माहौल ठीक है तो ये इस चीज़ के बारे में उनकी इनकी कोई लोकल भी कोई जो कोई इनकी कोई प्रॉब्लम्स हुई हैं जो कि लोकल प्रशासन जो उसको देख रहा है तो आज ये इस बात के लिए आए हैं कि हमारे जो पढ़ाई का अरेंजमेंट है वो कहीं और कर दिया जाए तो इस इस बात के काफी देर से मामला चला हुआ है लेकिन कोर्ट में इस चीज़ के ऊपर रोक लगी हुई है स्टे लगी हुई है तो वो कोर्ट के हिसाब से हमें हमारे अगर हम कुछ करते हैं तो वो हमारे ऊपर कंटेम्प्ट हो जाती है तो वो कॉलेज की मैनेजमेंट ने वो ऐसा ऑर्डर लिया हुआ है कि वो शिफ्टिंग नहीं हो सकती बच्चों तो सर, कितने बच्चे तो हैं तो कॉलेज में वन फिफ्टी की एडमिशन है तो ये जिस बैच के ये बच्चे हैं ये मेरे ख्याल में ये थर्ड ईयर के बच्चे हैं तो ये दो बैच है वहाँ पे जो अभी कर रहे हैं जो तो ये उनमें से एक बैच के बच्चे हैं जो मेरे को ऐसे मतलब जो उनमें से ये एक बैच के बच्चे हैं इनको अपनी पढ़ाई लिखाई के लिए उसको लेके चिंता हो रही तो यूनिवर्सिटी की ओर से कैसा यूनिवर्सिटी का यही है कि ये जो भी है मैटर ऑलरेडी क्योंकि कोर्ट में है तो वो कोर्ट के बिना कुछ नहीं लिया कुछ कुछ भी नहीं किया जा सकता और वो कोर्ट की तारीख अभी इनको अभी भी नौ तारीख थी लेकिन वो, वो वो हो नहीं पाई है उस टाइम पे वो इसका मसले का समाधान नहीं हो पाया तो वो अभी अगस्त में है जो मेरे ख्याल में फर्स्ट अगस्त में है जो तारीख है तो वो जब जो भी समाधान होगा यूनिवर्सिटी ये सारे मामले को बच्चों के फेवर में

ਉਸਕੇ ਉੱਪਰ ਉਹ ਕੋਈ ਵੀ ਕਾਰਵਾਈ ਕੀ ਜਾ ਸਕਦੀ। ਨੀ ਮੈਡੀਕਲ ਕਾਲਜ ਪਠਾਨਕੋਟ ਹੈ ਜਿਹਨੂੰ ਅੱਜਕੱਲ੍ਹ ਵਾਈਟ ਮੈਡੀਕਲ ਕਾਲਜ ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ। ਉਹਨਾਂ ਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਮਾਤਾ ਪਿਤਾ ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਸਾਰੀ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਚ ਜਿਵੇਂ ਪਠਾਨਕੋਟ ਆਏ ਆ ਇਹ ਹੁਣ ਜਗ ਜाहिर ਹੈ ਜੀ। ਉੱਥੇ ਆਲਰੇਡੀ ਕੰਪਲੇਂਟਸ ਵੀ ਹੋਈਆਂ। ਮੀਡੀਆ ਨੇ ਵੀ ਬਹੁਤ ਕਵਰੇਜ ਕੀਤੀ ਆ ਤੇ ਬੱਚੇ ਹੁਣ ਇੰਨਾ ਡਰ ਚੁੱਕੇ ਨੇ ਕਿ ਉਹ ਕਾਲਜ ਵਾਪਸ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਚਾਹੁੰਦੇ। ਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਅਸੀਂ ਨਾ ਕਾਲਜ ਜਾਣਾ ਨਾ ਅਸੀਂ ਘਰਾਂ ਨੂੰ ਜਾਣਾ। ਸਾਨੂੰ ਅਸੀਂ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਜਾਣਾ ਹੈ। ਸਾਡੇ ਕੋਲ ਕੋਈ ਚਾਰਾ ਨਹੀਂ ਸੀ ਹੁਣ ਬੱਚੇ ਉੱਥੋਂ ਬਸ ਬੈ ਕੇ ਇੱਥੇ ਆਏ ਤੇ ਅਸੀਂ ਬੱਚਿਆਂ ਲਈ ਇੱਥੇ ਆਏ ਬੱਚੇ ਕੋਲ ਕੋਈ ਸਮਾਨ ਸਾਜ ਸਮਾਨ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀ ਇਸ ਘਰਾਂ ਤੋਂ ਇਹਦਾ ਸਮਾਨ ਵੀ ਲੈ ਕੇ ਆਏ ਆ ਸਰ ਤੁਸੀਂ ਡਰ ਲੱਭ ਸੀ ਇਸਤੇਮਾਲ ਕੀਤਾ ਕੀ ਡਰ ਰਹਾ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਬੱਚੇ ਸਰ ਡਰਾਂ ਜੀ ਦੇਖੋ ਇਹੀ ਜਿਵੇਂ ਉੱਥੇ ਐਮਡੀ ਮੈਡਮ ਆ ਜਾਂ ਹੋਰ ਜਿਹੜੇ ਕਾਲਜ ਦੀ ਮੈਨੇਜਮੈਂਟ ਆ ਉਹ ਹਮੇਸ਼ਾ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੀ ਤੁਹਾਡੀ ਲੈਕਚਰ ਸ਼ਾਰਟ ਕਰ ਦਾਂਗੇ ਤੁਹਾਡੇ اٹੈਂਡੈਂਸ ਸ਼ਾਰਟ ਕਰ ਦਾਂਗੇ ਕਿ ਤੁਸੀਂ ਪਾਸ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦੇ ਸਰ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਇਹੀ ਡਰ ਹੁੰਦਾ ਨਾ ਮਤਲਬ ਇੰਨਾ ਟਾਕਸਿਕ এনवायरमेंट ਹੁੰਦਾ ਹਰ ਕਦੇ ਕਿਉਂਕਿ ਡੈਫੀਸ਼ੈਂਸੀਜ਼ ਇੰਨੀਆਂ 99% 95% परसेंट नाइनटी फाइव परसेंट इदा दैफिशंसी मरीज उत्तर पढ़ता नहीं खाली पे हस्पाल ठीक है तो हूँ जो बच्चे आवाज चकते हैं या बच्चे कहें भी साढ़ाई का बुरा हाल हो रहा भी असी मतलब कि डॉक्टर बन गए इत कि सर्वाइव करा अगर अपनी लाइफ से भी हो सदा कि फाइनल बच्चों की इंस्पैक्शन होनी है ना जो बच्चे ने पास होना जब कॉलेज उन्निया ही डेफिशंसीज होन एम सी ने उत्थे कह दिया भी नहीं डिग्री ਰੈਕੋਗਨਾਈਜ਼ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦੀ ਤੇ ਉਦੋਂ ਫੇਰ ਅਸੀਂ ਤੱਕੇ ਖਾਂਦੇ ਫਿਰਾਂਗੇ ਨਾਲੇ ਹੁਣ ਲੇਟੈਸਟ ਇਹ ਹੈ ਕਿ ਕਾਲਜ ਨੂੰ ਅਗਲਾ ਬੈਚ ਵੀ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ ਜਿਹੜਾ ਨਵਾਂ ਹੁਣ ਬਿਲਣਾ ਸੀ ਸਰ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਨੇ ਮਤਲਬ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਸਾਡੀ ਰਜਿਸਟਰ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਗੱਲ ਹੋਈ ਆ ਬੱਚੇ ਵੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮਿਲੇ ਆ ਕਿ ਮਤਲਬ ਵੀ ਕੈਨ ਸੇ ਹੀ ਵਾਸ ਵੈਰੀ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਮਤਲਬ ਉਹ ਸਾਡੀ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਨੂੰ ਸਾਡੇ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਨੂੰ ਸਮਝ ਰਹੇ ਆ ਐਂਡ ਹੀ ਹੈਜ਼ ਸ਼ੋਨ ਕਨਸਰਨ ਓਵਰ ਇਟ ਇਹ ਸਾਨੂੰ ਕੁਛ ਉਹਨਾਂ ਨੇ ਰਸਤਾ ਵੀ ਦੱਸਿਆ ਵੀ ਤੁਸੀਂ ਅੱਗੇ ਕਿਸ ਰਸਤੇ ਤੇ ਜਾ ਸਕਦੇ ਹੋ 노 ਡਾਊਟ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ ਕੇਸ ਆ ਉਹ ਸਬਜੂਡੀਸਾ ਅਸੀਂ ਕੋਰਟ ਦੇ ਮਤਲਬ ਪੂਰਾ ਕਿਉਂਕਿ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਅਸੀਂ ਕੋਰਟ ਤੋਂ ਜਿੱਤੇ ਆ ਕੋਰਟ ਤੇ ਸਾਨੂੰ ਪੂਰਾ ਭਰੋਸਾ ਜੀ ਕਿਉਂਕਿ ਨਿਆਂ ਪ੍ਰਣਾਲੀ ਹੈ ਜਿਹਦੇ ਤੇ ਆਪਾਂ ਭਰੋਸਾ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ ਬਾਕੀ ਦਾ ਸਾਰਾ ਚੀਜ਼ਾਂ ਮੈਨੇਜ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ ਹੁਣ ਵੀ ਸਾਨੂੰ ਇਹ ਕਿ ਸਾਡਾ ਕੋਰਟ ਕੇਸ ਹੈ ਕਿ ਉੱਥੇ ਸਾਨੂੰ ਬਿਲਕੁਲ ਇਨਸਾਫ ਮਿਲੇਗਾ ਪਰ ਜਿੰਨਾ ਚਿਰ ਸਾਡਾ ਕੇਸ ਚੱਲ ਰਿਹਾ ਸਾਡੇ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਜੋ ਮਤਲਬ ਵਿਦਿਆ ਦੇ ਹਾਲਾਤ ਨੇ ਸਿੱਖਿਆ ਦੇ ਹਾਲਾਤ ਨੇ ਉਹਦੇ ਲਈ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਕੁਝ ਰਿਸਰਚ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਕੋਈ ਡਿਸਕਸ਼ਨ ਕੀਤੀ ਆ ਕਿ ਸਾਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਿ ਦੋ ਚਾਰ ਦਿਨਾਂ ਚ ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਇਹਦਾ ਅੱਛਾ ਨਤੀਜਾ ਆਏਗਾ ਤੇ ਸਾਡੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਭਲਾ ਹੋਏਗਾ ਸਰ ਅਸੀਂ ਹੁਣ ਇੱਕ ਵਾਰ ਆਪਣੇ ਪੇਰੈਂਟਸ ਸਾਰੇ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿਉਂਕਿ ਦੇਖੋ ਸਰ ਵੀ ਆਰ ਨਾਟ ਐਨ ਆਰਗੇਨਾਈਜ਼ਡ ਕੋਈ ਸੰਸਥਾ ਜਾਂ ਗਰੁੱਪ ਜਾਂ ਪਾਰਟੀ ਵੀ ਆਰ ਜਸਟ ਮਤਲਬ ਅਸੀਂ ਤਾਂ ਮਜਬੂਰੀ ਦੇ ਮਾਰੇ ਇੱਥੇ ਆ ਗਏ ਜੀ ਉਹ ਸਾਰੇ ਪੇਰੈਂਟਸ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਦੇ ਆ ਪੇਰੈਂਟਸ 10 12 ਪੇਰੈਂਟਸ ਅੰਦਰ ਸੀ ਤੇ ਜਿਵੇਂ ਸਾਰੇ ਪੇਰੈਂਟਸ ਸਾਰੇ ਬੱਚੇ ਜਿਵੇਂ ਸਲਾਹ ਕਰਦੇ ਵੀ ਵਿਲ ਟੇਕ ਦਾ ਕਾਲ ਇਨ ਦੈਟ ਮੈਨਰ ਅਸੀਂ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਿਕਲ ਜਾਏ ਆ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਵਿੱਚ ਪਠਾਨਕੋਟ ਤੋਂ ਕੁਝ ਸਟੂਡੈਂਟ ਆਏ ਸੀਗੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਰਜਿਸਟਰਾਰ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਮੀਟਿੰਗ ਕਰਾ ਕੇ ਸਾਰਾ ਮਸਲਾ ਹੱਲ ਕਰਵਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਹੈ ਅਸੀਂ ਲੈਂਡ ਆਰਡਰ ਦੀ ਸਥਿਤੀ ਨੂੰ ਮੁੱਖ ਰੱਖਦੇ ਹੋਏ ਇੱਥੇ ਫੋਰਸ ਲੈ ਕੇ ਆਏ ਆ ਸਰ ਇਹ ਮੁਲਾਜ਼ਰੇ ਬੱਚੇ ਗਏ 30 ਜੇ ਬੱਚੇ ਹੁਣ ਜਾ ਰਹੇ ਆ ਜੀ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਘਰਾਂ ਨੂੰ